क्या क्या अभी देखा है, अभी देखो शांत को ए ब्रांड वाला बस ए काढ नको ये करी रे काढ नको ते आकडे होत बेस्ट पर आहे का अरुण बोलो जी बोलो 2000 2500 रुपये 2600 रुपये 2700 रुपये 2800 रुपये 3000 रुपये 3100 रुपये 3200 रुपये 3300 रुपये 3400 रुपये 3500 रुपये 3500 रुपये 3600 रुपये 3400 रुपये ये 12 के ज्यादा इसमें हो गया 3800 रुपये 3800 रुपये यहाँ कर बोलो ये बोलो 1 2 3 4 बोलो जी बोलो 1500 1600 1700 1800 2000 रुपये 2000 रुपये 2000 रुपये 2100 रुपये 2100 रुपये 2100 रुपये 2100 रुपये रियाज बोलो 1 2 3 4 5 बोलो बोलो जी बोलो 1200 1300 1400 1500 1600 1700 1700 1700 रुपये 1700 रुपये 1700 रुपये शेख इब्राहिम बोलो 1 2 3 4 5 बोलो बोलो 1000 वो अजू पुढे अजू ह्याच्या जाऊ मध्ये वन यार ऊर ना काही बोलो 1000 1100 1200 1300 1300 1300 1400 1400 ये माल मारिया रे 1400 माल क्वालिटी 1400 ऐसे कर नाने इकडे कोणे पकडे वो दो उतर जातो अरवತ್ತೈದು ಒಂದೇ ಡಿಕ್ಕಿ 65 ಕೈ 1000 1100 1200 1300 1400 1500 1600 1700 1800 1900 2000 21 22 23 24 25 2600 रुपये साढ़े तीन बोलो 3.5 बोलो 1000 1100 1200 1300 1400 रंगना ये 4 बोलो ये बोलो जी बोलो 500 600 700 700 800 800 800 रंगना ये 4 1 2 3 4 बोलो बोलो 300 400 500 500 500 संतोष ये 4 लाख का इनको दो ले दो इन्हें लिए दो बोलो 200 400 500 500 550 600 650 700 750 800 जी 300 400 फटफट कुआची मागणे का बोलो 400 ऐसे कर उठाने आगे बोलो 1 2 3 4 4.5 बोलो बोलो 300 400 400 ऐसे कर
बोलो एक दो तीन बोलो बोलो 400 500 600 700 700 700 400 करो 400 अरे बोलो नडी पूरा के अरे ಬೇಡುದು ಯಾರು ಬೇಡ್ತಾರ ಅವರಿಗೆ ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರು एक मंगेगा तो उधर से लेना ये तीनों वाले को इधर से कानून कानून सबका बराबर बोलो सबके 700 रुपए 800 रुपए 800 रुपए 900 रुपए 900 रुपए 900 रुपए 1000 रुपए जोर से मार, जोर से। 1100 रुपए 1200 रुपए श्यामत्रा अड़ी पट पट ये सर बोलो एक दो अड़ी बोलो बोलो 500 रुपए 550 रुपए 600 रुपए 650 रुपए 650 रुपए बजट 1200 1300 1400 1500 1600 1700 1800 2000 रुपए एक काट, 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 2000 रुपए काट, काट, काट। बोलो 2000 रुपए हाय, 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 हाय। 2100 बोलो 2100 रुपए 2200 रुपए 2300 रुपए 2400 रुपए 2500 रुपए 26 फटने एक बार बोलना 3000 रुपए चलो ओए गाड़ बर्री गाड़े बोलो 300 400 400 रुपए का एक दो मिलेगा हाँ ಒಂದು 400 ರೂಪಾಯಿ ಬುದ್ಧಿ ಮಾಡು ಮತ್ತೆ 400 ರೂಪಾಯಿ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಕಡೆ ಬ್ಯಾಡ ಮಾಡಿ चलो, बैठ चलो, बैठ चलो। 1 2 3 4 बोलो 350 400 500 500 550 600 600 600 650 भाई का 2000 रुपए करो माल भारी चा ठिकाण लगाने का वो पहले संतोष से। ये आणि रे 400 500 रुपये रेट करो चलो बोलो जाप कर बोलो जी पट पट बोलो तुम के 1500 बोलो 2000 2100 2200 2300 2400 2500 2600 2300 20 अब्दुल हमीद एक दो एक एक बोलो 1000 1100 1300 1400 1400 ये छोटे ये बात देखो बोलो 1400 1400 2600 1500 1500 सलीम सलीम 62 ये 68 कलंगड़े हो 68 68 कलंगड़े 2600 पहला अब्दुल हमीद 1500 रुपये सलीम
पाँच बोलो 1 2 3 4 5 बोलो 800 900 900 1000 1000 अब्दुल बोलो 1 2 3 4 5 540 बोलो 600 700 700 भैया करें अलाउद्दीन बोलो 200 250 300 ये मंगे तो मान 700 रुपए लाचा बोलो 500 600 700 800 900 1000 1100 हेलो अभी आए लो मान 1300 यहाँ करो चल पे ये डेढ़ी बोलो चक्कर करो आज देखो जी ये सदा ये ब्रांड वाला ये ब्रांड वाला सोना मसूरी है ये सोना मसूरी बोलो अच्छा ये बोलो जी एक एक दिए एक एक डेढ़ी बोलो बोलो 1500 1600 1700 1800 1900 2000 रुपए बड़ा बोलो 2000 रुपए 2000 रुपए 2100 रुपए 2200 रुपए 2300 रुपए 2300 रुपए असला बोलो 1 2 3 4 5 6 बोलो 1500 1600 1700 1700 1700 1800 1800 सलीम कितने बाबा 3 है ये 3 वो सलीम 3 ये सलीम बीजापुर बोलो 1 2 3 4 5 6 बोलो 1100 1200 1300 1300 1500 रुपये महबूब बोलो 1 2 संतोष करो तुम्हें बोलो इधर 800 900 1000 है 1 2 3 4 डायरेक्ट 14 बोलो जी बोलो बोलो 1000 1100 1200 1200 1200 1200 जाते क्या तेरह सौ हमायो तो 1 2 3 4 5 बोलो बोलो 800 900 900 900 900 900 900 900 रुपए 900 रुपए करो करो ये हमारा नाम करो बोलो 1 2 3 बोलो जी बोलो 300 400 500 600 7 बच्चे मेरी बोलो 600 600 650 रुपए करो बोलो 1 2 3 4 5 6 बोलो बोलो 400 500 500 500 बोलो 1 2 3 बोलो बोलो 3 बोलो जी बोलो 200 बोलो 200 250 300 300 300 ले ले अरे पहिला क्या लाख रुपये बोलो 200 250 300 बोलो
600 700 700 रुपये शेक. अच्छा तो 1 2 3 4 पाँच एक 40 है 25 से घेते. 4 एक 40 है 4 5 5 1 15 बोलो जी. 5 1 15 बोलो. 5 1 15 बोलो. बोलो 800 900 900 900. जाते का बाबा जाते 900 रुपये ह्याच्यात कर. 700 1300 1300 1400 1400 सह्याद्री कुठे बोलो. 600 700 800 700 700 लाख. बोलो 1 2 3 4 बोलो. बोलो 400 500 तो मकसूद भाई 550 400 450 500 500 रुपये शेकर. 200 300 350 मध्ये बिक्री केले तो 400 450 रुपये शेकर. हात कर. सरी